জয় শ্রীরাম, জয় বাগেশ্বর ধাম, মহারাজ হনুমানজির জয়। প্রিয় ভক্তগণ, আমরা জীবনের দুঃখ কষ্ট, আর্থিক সমস্যা দূর করার জন্য, জীবনে সুখ ও সমৃদ্ধি লাভের জন্য বা মানসিক ও শারীরিক সুস্থতার জন্য এক একজন এক এক দেবতার পূজা বা আরাধনা করে থাকি। সকল দেবতার জন্য আলাদা আলাদা আচার অনুষ্ঠানের নিয়ম রয়েছে। আর এই কলিযুগে মানুষ খুব অল্পতেই সকল কিছু লাভ করতে চায়। ভক্তগণ, এই কলিযুগের জাগ্রত দেবতা হলেন হনুমানজি। হনুমানজি শ্রীরামের পরম ভক্ত। তাই যারা রাম ভক্ত বা হনুমানজির ভক্ত, তার সমস্যা খুব তাড়াতাড়ি দূর হয়ে যায় তেমন কোনো ব্রত বা পূজা পার্বণ করা ছাড়াই। কারণ হনুমানজি তার মন্ত্র জপ বা নিষ্ঠার সাথে শ্রবণ করলেই ভক্তের উপর খুশি হয়, আর সেই ভক্তের সকল সমস্যা দূর করে দেয়। তাই আপনি যদি জীবনে তেমন কোনো সমস্যায় থেকে থাকেন, তাহলে সংকটমোচন হনুমানজির এই সিদ্ধ মন্ত্র 108 বার জপ বা শ্রবণ শুরু করুন। নিয়মিত এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলে এই মন্ত্রের প্রভাব আপনি বুঝতে পারবেন। এই মন্ত্রের প্রভাবে আপনার জীবনের সকল সমস্যার সমাধান শুরু হবে। ভক্তগণ, মন্ত্রটি শ্রবণ করার আগে বৈদিক নলেজ ইউটিউব চ্যানেলে আপনি আজ প্রথম হয়ে থাকলে চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকা বেল বাটনটি ক্লিক করে দিবেন। আর ভক্তগণ, আপনি যদি রাম ভক্ত বা হনুমানজির ভক্ত হয়ে থাকেন, তাহলে এই ভিডিওতে একটা লাইক করবেন। আর আপনার হৃদয় থেকে কমেন্টে লিখবেন জয় শ্রীরাম, জয় হনুমানজির জয়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম হনুমতে নমঃ। ওম নমো হনুমতে ভয়ভঞ্জনায়। সুখং কুরু ফট স্বাহা। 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 ওম নমো হনুমতে ভয়ভঞ্জনায়।
सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय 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 सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय
सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं
फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु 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 फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु
फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा।